2 दिन? हाँ। अरे मेरे ते तो इब मिली है आके तू। अच्छा। ओ तेरी कसम, अब तो तू काफी स्याणी हो रही है। तू ही घर में ना मिला। और वैसे भी बहुत मोटी हो रही है। और के? माल खा री दिखे। तने ल्या के दिया माल मेरे ते? अब ले आऊंगा, अब तू आई है मेरे पास। अच्छा, अब ले आवेगा? हाँ। अब तो मैं वैसे ही बहुत मोटी हो रही। रावत जी के पास जो समोसे बने हैं ना कोसी के, तेरी कसम वो खिलाऊंगा अब तुझे। रावत ने अब समोसे बेचने शुरू कर दिए? ना, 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 पास में बने हैं। पहले तो कैसेट बेचा करता जीजा, मैंने तो सुनी थी। अरे इसके पड़ोसी बनावे हैं। अच्छा, पड़ोसी बनावे? हाँ। जीजा, तू मत लाग जियो समोसे बनाने। तेरी कसम तबीयत खुश होगी। क्यों? मेरी बात सुन ले तनिक। सुना दे। सुन ले। ओए होए, के बात है मेरे साजिंदों की। कह दे जीजा, के कहना चाहवे? आ बतरा ले साली, तू घणे दिनों में आई। आ बतरा ले साली, तू घणे दिनों में आई। सूट पहर्या फसमा, लगा राखे चश्मा। सूट पहर्या फसमा, लगा राखे चश्मा, मेरे दिल के बीच समाई। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। हाय हाय। मसकरी करण लग्या, हाँ, हाँ। क्यों आहें भरण लग्या? ओए होए। मसकरी करण लग्या, छोरी। क्यों आहें भरण लग्या? मेरे जोबन ले अंगड़ाई। आ बतरा ले साली, तू घणे दिनों में आई। आ बतरा ले साली, तू घणे दिनों में आई। अच्छा जीजा, तन्ने मेरी याद ना आई, मैं ही आ गई तेरे से मिलने। अरे तेरी कसम, मेरा तो दिल खुश हो गया। अच्छा? हाँ। एक बात बता जीजा। बता दे। तने मेरी बहन ते डर तो ना लागे है? तेरी बहन ते? हाँ। अरे वा तो जापे में पड़ी है। अच्छा? हाँ। ये कहने श्री योगेंद्र शर्मा जी, जी हाँ, नगर पालिका परिषद कोसी कलां। दोस्तों, खुश होकर के हम दोनों ही कलाकारों के लिए दोस्तों, बहुत ही प्रसन्नता की बात है, 2100 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। शर्मा जी का बार बार धन्यवाद। मेरी बात सुन ले जीजा। अरे सुना दे। हाथ मत ना पकड़े, दूर ते बात कर। अब तो पकड़ लिया। सुन ले। कह दे। कस के पकड़ हाथ जीजा, करी ग्या से चाला। साली सिमा दूं तेरा सूट पटियाला। अरे कस के पकड़्या हाथ जीजा, करण लग्या चाला। ओए, साली सिमा दूं तेरा सूट पटियाला। इसे पखवाड़े में, ओ मरूं सूं जाड़े में। हाय, इसे पखवाड़े में, हाय, मरूं सूं जाड़े में, मेरी कर दे गरम रजाई। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। सदके नाच ले, सदके। अच्छा जीजा, एक बात बता जीजा। पूछ ले। मेरी भाण ने नाचना तो तेरे ते भी सिखा दिया। हाँ, हाँ, बिल्कुल। ओ छोरे पूरन, मका ज्यादा मजा मत ले, यो म्हारा जीजा साली का मामला है। जीजा, हाँ। मजे की कोई गारंटी नहीं होती। क्यों? यो तो आना हो तो दिन छिपते आ जाना, पूरी रात ना आवे। ओ बैरन, के कह दिया? सुन ले मेरी बात। कह दे। ओ लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी ते आया है कोई जादूगर। लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी ते आया है कोई जादूगर। लेके पहला पहला प्यार। ओ मेरे जीजा जादूगर। ओ मेरी साली जादूगरनी। मका खुल के मत नाचे। क्यों? ना तो मेरे गांव के रंडुआ मारे जाएंगे साले। अच्छा, हाँ। सुन ले। अरे लोग के कहेंगे जीजा, थोड़ा शर्माइए। दूध का ले लोटा साली, घेर में तू आइए। लोग के कहेंगे जीजा, थोड़ा शर्माइए। दूध का ले लोटा साली, घेर में तू आइए। आए बैठ के बतलाइए। ओ कती ना शर्माइए। अरे बैठ के बतलाइए। हाय कती ना शर्माइए, मेरी कर दे मन की चाही। जागा। तेरी रजाई ना गरम करने की बजाय तेरी रजाई में आग ना लगा दूं। ओहो, मका हंसराज ने बहका दी, दिखा बैरन। जीजा, इसी बहकी बहकी बात मत ना करे। न्यू बता, तेरी जैसी साली अगर आ जा, तो फिर किसका मन खट्टा ना हो, न्यू बता दे। अच्छा? हाँ। कभी यार कभी पार लगाती रे नजर, कभी यार कभी पार लगाती रे नजर। ओ जीजा घायल किया रे तने मेरा जी, ओ जीजा घायल किया रे तूने मेरा जी। कभी यार कभी पार लगाती रे नजर, कदी यार कदी पार लगाती रे नजर। मेरे भी लग गया तीर। अच्छा। आय हाय। मका मत नाच इतनी। सुन ले जीजा मेरी बात। सुना दे। करे ना मसकरी बैरी, आ जा तू आपे में। सवा महीना हो गया तेरी बहन पड़ी जापे में। करे ना मसकरी बैरी, आ जा तू आपे में। सवा महीना हो गया तेरी बहन पड़ी जापे में। करे मत मन चाया। ओए लिफाफे में ल्याया। करे ना मन चाया। ओए लिफाफे में ल्याया तेरी खातर बालूशाही। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। हाय हाय। अगर मेरी भाण ने बेरा लाग गया ना, हाँ, अगर तू उसकी छोटी भाण ने, हाँ, बहकाण की कोशिश करे, हाँ, तो तेरी खोपड़ी के बचे खुचे बाल है ना, ये भी उड़ा देगी, बता रही हूँ। चार डंडे ऐसे लगाऊंगा, सीधी कर दूंगा। और के? हाँ। मने बेरा है, तू मेरे आगे बात करे, तू बहुत डरे मेरी भाण पे। ओए ओए, डरन वाली चीज भी तो है ना। हाँ। हाँ। के कहने? राजकुमार कहे छोड़ बदमाशी। तू के समझगी साली, करूँ थाम हासी। राजकुमार कहे छोड़ बदमाशी। तू के समझगी साली, करूँ थाम हासी। तू बाला छंद गा दे। ओए जरा सी मुस्का दे। तू बाला छंद गा दे। हाय हाय जरा सी मुस्का दे, क्यों तन्ने नाक चढ़ाई? तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। आ बतला ले साली, तू घणे दिनों में आई। ओए सूट पहर्या फसमा, लगा राखे चश्मा। सूट पहर्या फसमा, लगा राखे चश्मा, मेरे दिल के बीच समाई। कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। ओए! मसकरी करण लग्या, हाय हाय। क्यों आहें भरण लग्या? ओए होए। मसकरी करण लग्या, छोरी। क्यों आहें भरण लग्या? रे मेरा जोबन ले अंगड़ाई। बतला ले साली, तू घणे दिनों में आई। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। आ बतला ले साली, तू घणे दिनों में आई। तू कैसा है जीजा, साली पे नीत डिगाई। तो प्रेमी श्रोता, रागनी सरदार भगत सिंह के किस्से से कि जब वो वीर भगत सिंह अपनी जननी जन्मभूमि को अंतिम बार प्रणाम करने के लिए बंगा गांव में पहुंच जाता है, सभी से मिला, सभी को समझाया कि मेरी फांसी होने पे तुम्हें गर्व होना चाहिए, लेकिन जैसे ही वापिस चले तो सामने से उनके दादाजी आ गए। बेटे के हाथ में हथकड़ी देख करके आंखों में आंसू भर जाता है, लेकिन भगत सिंह किस तरह से अपने दादा को समझाते हैं और भगत सिंह के दादाजी किस तरह से अपनी ममता भरी बातें कह रहे हैं, आइए एक दुचश्मी रागनी के द्वारा आपके बीच में पेश कर रहे हैं। बेटा भगत सिंह। जी दादाजी। बेटा, अगर तुम इस दुनिया से चले गए तो मेरा ये कोमल हृदय किस तरह से सहन कर पाएगा? तेरे पिताजी, तेरे भाई इस दुनिया से पहले जा चुके हैं। भगत सिंह, अपनी जिद छोड़ दो, मैं अंग्रेजी हुकूमत से तुम्हारे प्राणों की भीख मांग लूंगा। कैसी बातें करते हो दादाजी? एक अंग्रेजी हुकूमत के आगे तुम हाथ फैलाते अच्छे नहीं लगते। बेटा। हाँ। लेकिन अगर मैं, तेरे प्राण बच जाएं और हाथ फैला लूं तो इसमें कोई बुराई नहीं है। नहीं दादाजी, मैं मर के भी अमर रहूंगा और तुम्हारी फिर भी सेवा खाता रहूंगा। बेटा। हाँ। मेरी आत्मा पे क्या ठेस पहुंचेगी तू नहीं जानता, मैं अपना जीवन कैसे व्यतीत करूंगा? कभी तो दादाजी तुम मुझे सिखाया करते थे कि बेटा, कभी अंग्रेजी हुकूमत के आगे सिर मत झुकाना, और आज कैसी तुतले जैसी बातें कर रहे हैं। सब कुछ मैंने ही सिखाया था। हाँ। लेकिन आज वो बात मेरे ही लिए भारी पड़ रही है बेटा। नहीं दादाजी। अच्छा। हाँ, कुछ धैर्य रखिए और मेरी बात सुनिए। हाँ, लियो दादाजी दिल थाम नाम थारा। कैसे थाम लियो? हरगिज नहीं मैं लजाऊं, लियो दादाजी दिल थाम नाम थारा। हरगिज नहीं मैं लजाऊं, लियो दादाजी दिल थाम। ओहो। हाँ। मेरे भगत सिंह, मेरे ओ। अरे भगत सिंह मेरे वीर लाडले, क्यों किस्मत ने फोड़ चल्या? भगत सिंह मेरे वीर लाडले, क्यों किस्मत ने फोड़ चल्या? लाड लडा के पाल्या था, आज तू भी बेटा छोड़ चल्या। जगत सिंह तो पहले गया और तू भी मुखड़ा मोड़ चल्या। जगत सिंह तो पहले गया और तू भी मुखड़ा मोड़ चल्या। और फांसी के, ओ, अरे फांसी के तख्ते पर चढ़ के, जो फांसी के तख्ते पर चढ़ के मेरी गर्दन तक हिलेगी नहीं। अच्छा। गुलामी की चोट बाबा, अरे गुलामी की चोट बाबा, मेरे भारत पे झिलेगी नहीं। वो बिना भगत के, अरे बिना भगत के सर जागा पर आजादी मिलेगी नहीं। बिना भगत के सर जागा पर आजादी मिलेगी नहीं। हो तुम दादा करो ना कलेश देश तुम्हें गुलाम देखना चाहूं, लियो दादाजी दिल थाम। हो, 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 आ, दोस्तों, हमारे बहुत ही अजीज आदरणीय श्री बी एल आर्य जी, जो कि हमारे होटल डबचिक के मैनेजर साहब हैं, हमारे प्रिय मित्र भी हैं, हम दोनों भाइयों की रागनी पे खुश होकर के 251 रुपए का पुरस्कार देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। और हमारे आदरणीय हंसराज भाई साहब, जो कि हमारी सोनोटेक कैसेट कंपनी के मालिक हैं, वो भी खुश होकर के हम दोनों भाइयों के लिए 251 रुपए का पुरस्कार देते हैं। तो आदरणीय श्री बी एल आर्य जी के लिए और भाई हंसराज जी के लिए जोरदार ताली बजा करके उनका हौसला अफजाई कीजिए। बहुत बहुत धन्यवाद। और 101 रुपए का इनाम आदरणीय श्री तेजराम मंझोइया जी, उनकी तरफ से, उनके लिए भी बहुत बहुत धन्यवाद। और आदरणीय हमारे ताऊ जी श्री भागीरथ सिंह बेनीवाल जी पीपर वाला, वो भी 101 रुपए का इनाम देते हैं। जोरदार तालियां उनके लिए भी। भगत सिंह तुझे धन्यवाद रे, भगत सिंह तुझे धन्यवाद सदा, शेरों के हो पैदा शेर। देश की खातर वीर बहादुर, प्राणों की ना करते मेर। ईश्वर ते विनती कर ल्यूंगा, मेरे ऐसा ही पोता हो जा फेर। ईश्वर ते विनती कर ल्यूंगा, मेरे ऐसा ही पोता हो जा फेर। मेरा इसका टुकड़ा। अरे इसका दुखड़ा मत जानो तुम रे, इसका दुखड़ा मत जानो। मैं जन्म जन्म तक मौज करूं। भारत में कोई, मेरे भारत में कोई रह नहीं जाए, अंग्रेजों की खोज करूं। भारत में कोई रह नहीं जाए, अंग्रेजों की खोज करूं। सपने में भी मत रोना, थारी ओ सेवा आके रोज करूं। सपने में भी मत रोना, थारी सेवा आके रोज करूं। हो मेरी रूह जावे नित डोल खोल के मैं सारा देश जगाऊं। लियो दादाजी दिल थाम, नाम थारा हरगिज नहीं रे लजाऊं। लियो दादाजी दिल थाम। चौधरी उदय सिंह रावत जी, रावत इलेक्ट्रॉनिक्स, हनुमान मंदिर के पास, कोसी कलां, हम दोनों भाइयों की रागनी पे खुश होकर के 551 रुपए का पुरस्कार देते हैं। आदरणीय श्री डालचंद चौधरी जी पैगाम से, वो भी 251 रुपए का पुरस्कार देते हैं। हमारे डबसिक के मैनेजर साहब, बड़े भाई आदरणीय बी एल आर्य साहब, वो एक बार फिर 200 रुपए का इनाम देते हैं। इन सभी के लिए एक बार जोरदार तालियां बजा के हौसला अफजाई करें। एक है मेरा कालजा, ओ, मेरा कालजा कांपे सै रे, मेरा कालजा कांपे सै, मैं कैसे घर को जाऊं लाल। क्या? विद्यावती रोवेगी तो समझाऊंगा मैं किस ढाल। बेटे पोते बुला लिए, मेरा राम ने लिख्या ना काल। बेटे पोते बुला लिए, मेरा राम ने लिख्या ना काल। ए मत ना इतना, तुम मत ना इतना रंज करो, यहाँ खिल खिल के, यहाँ खिल खिल के टूट जा फूल। अच्छा। दो दिन का, बस दो दिन का हो रोना धोना, फिर धीरे धीरे पड़ जा धूल। आजादी ना, अरे आजादी न दिलवाई तो मेरी जवानी का बन जा धूल। हे आजादी न दिलवाई, मेरी जवानी का पड़ जा धूल। हो मेरी निंदा करेगा कौन, खून जगा सबके लिए रे बहाऊं लियो आजादी दिल थाम हो। बेटा भगत सिंह। जी दादाजी। एक और बात गौर से सुनो। कौन सी बात? अरे फैसला ते न्यू कह दूंगा रे जज साहब ते, न्यू कह दूंगा, अपनी कलम डांट लियो। कैसी बुजदिलों सी बात करते हो? जज साहब ते न्यू कह दूंगा, अपनी कलम डांट लियो। मेरे बाळक के बदले में गर्दन मेरी काट लियो। देश छोड़ के भाग जाओ, चाहे खून मेरा चाट लियो। देश छोड़ के भाग जाओ, चाहे खून मेरा चाट लियो। अरे बावला क्यों हो? अरे बावला क्यों हो, बावला क्यों हो गया बाबा, बावला क्यों हो गया बाबा, इस तरह कौन करे आजाद? अच्छा। जहाँ बेदर्दी हाकिम हो, अरे जहाँ बेदर्दी हाकिम हो, वहाँ सुनता नहीं कोई फरियाद। वो कह जयकरण, अरे कह जयकरण, जंग जीत ले जिसका हृदय हो फौलाद। कह जयकरण, जंग जीत ले जिसका हृदय हो फौलाद। हो मेरा खास शेर फुरकान, राम रटे सबको शीश झुकाऊं लियो आजादी दिल थाम, नाम थारा हरगिज नहीं रे लजाऊं लियो आजादी दिल थाम। हमारे आदरणीय बड़े भाई राजेश जी, जो कि हमारे मालिक हैं, वो भी 251 रुपए का पुरस्कार देते हैं। और हमारे बहुत ही अजीज परम आदरणीय श्री अमीचंद मुकदम जी कामर, वो 1100 रुपए का इनाम देते हैं। इनका जोरदार तालियां हो जाएं। 1000 रुपए का पुरस्कार हमारे बीरू उस्ताद जी देते हैं पलवल से, उनके लिए भी जोरदार तालियां। बहुत बहुत धन्यवाद। ओ छोरे दर्जी के। कह दे मैडम। अरे तेरा नाश जा तेरा, तैने तो मेरे सूट का कबाड़ा करके धर दिया। ओहो, इसा सूट सिल्या है तेरा, जिंदगी भर याद राखेगी। सूट ऐसे सिल्या करें? तेरी कसम, फैशन डाल दिया है पूरा फैशन। अरे फैशन ऐसे ना डल्या करे। फैंसी सूट है। इतना महंगा कपड़ा लेके आई, तने तो मेरे कपड़े का ही सत्यानाश कर दिया। तेरा यो कपड़ा ही तो ना था किसी दीन का। कपड़े ने खराब बतावे दर्जी, अपनी कमी ने ना बतावे। देख, तू तो पागल हो ली। एक बार मैंने इसी हंसराज की घरवाली का सूट सिल्या था, आज तक भी याद करती है। अच्छा? हाँ। जरूर करती होगी, तने कमी करी होगी सूट में। तेरी कसम, मैंने तो ऐसे ऐसे सूट सिल दिए जिसके कोई ठिकाना नहीं। मेरे तो जी में इसी आवे, तने इतनी मोटी मोटी गाली दूं, इतनी मोटी मोटी गाली दूं, तेरे सिर ने फाड़ दूं। अरे मेरे जी में इसी आवे है कि तुझे मैं अपने जी में बसा लूं और अपने घर में बंद कर लूं। देख ले, बाज नहीं आता अपनी हरकत पे। तू अपनी हरकत तै बाज आ जा, मैं अपनी हरकत तै बाज आ जाऊंगा। मेरी बात सुन ले, मेरो जी रोवे। अरे तेरी सुनन के ही तो बुलाई है वापस यहाँ। मेरी बात सुन ले। सुना दे। अरे सुई तेरी टूटे, ओ बैरन। तेरी मशीन भी टूटे। मका के कह रही है? तेरे दोनों हाथ भी टूटे। अरे तू मेरे पास आ जा तो फिर देख लूंगा क्या क्या टूटे। अरे सुई तेरी टूटे, मर जाइयो दर्जी, सिया नहीं सूट मेरा मन मर्जी। सुई तेरी टूटे, मर जाइयो दर्जी, सिया नहीं सूट मेरे मन मर्जी। वो करे ना बुराई, वो करे ना बुराई ना मैं तेरो करती, तू देहाती छोरी मैं फैशन को दर्जी। और के? वो करे मत बुराई, वो करे मत बुराई ना मैं तेरो करती, हाँ। तू देहाती छोरी मैं फैशन को दर्जी। ऐसे ऐसे हम फैशन के दर्जी। अरे तू देहाती है, सारे शहर में नंबर 1 का दर्जी हूँ। अरे बहुत अच्छे। के कहना है गुरुजी? देख ले, बाजुआ का सत्यानाश कर दिया तने। अच्छा। सीम दई दोनों बाह लटकणी। मन की सी ना एक चटकणी। सीम दई दोनों बाह लटकणी, मन की सी ना एक चटकणी। डिस्को वाला कपड़ा, रे डिस्को वाला कपड़ा बतावे फर्जी, सिम्या नहीं सूट मेरे मन मर्जी। वो करे ना बुराई, वो करे मत बुराई ना मैं तेरा करती। हाँ। तू देहाती छोरी मैं फैशन को दर्जी। रे सुई तेरी टूटे मर जाइयो दर्जी, सिम्या नहीं सूट मेरा मन मर्जी। चलत मुसाफिर मोह लियो रे पिंजरे वाली मुनिया, चलत मुसाफिर मोह लियो रे पिंजरे वाली मुनिया। अच्छा, तेरे मन में तो खोट भरा पड़ा है छोरे। अरे मन्ने मारगी तू। बस के कहने संगीतकारों। ना पाले तो मैं तू घबरावे। अच्छा, बेईमान। हाथ धरूं तो आंख दिखावे। तेरा नाश जा, तेरे बिस्तरले में काला है। ना पाले तो मैं तू घबरावे, हाथ धरूं तो आंख दिखावे, चालू बन के धमकावे। अच्छा। वो चालू बन के धमकावे, ओ खुदगर्जी, तू देहाती छोरी मैं फैशन को दर्जी। रे सिम्या नहीं सूट मेरा मन मर्जी, सुई तेरी टूट जा मर जाइयो दर्जी। ओ करे मत बुराई ना मैं तेरा करती, तू देहाती छोरी मैं फैशन को दर्जी। तेरे सिर ने फोड़ दूंगी मैं। टॉप मोस्ट दर्जी हूँ इस शहर का। मैं बता रही हूँ, मैं समझ रही हूँ तेरी होले होले बात। तू एक छोटी सी बात मान जा, तेरे ऐसे सूट सिल दूंगा तेरी कसम। अच्छा? हाँ। मेरी बात सुन ले। मेरा खोट बतावे है और नापा दिया नहीं ठीक। नीचे ते सलवार की मोहरी। ओए होए, फिट बनाई है, फिट। बेईमान तने कर दई चौड़ी। जानबूझ के। नीचे ते सलवार की मोहरी, बेईमान ओ करे मत बुराई, ना मैं तेरा करदी, तू देहाती छोरी, मैं फैशन को दर्जी। मैं तेरी बात ही समझण लाग गी थोड़ी थोड़ी। के? सुन ले। कह दे। दिल लूटने वाले जादूगर, इब मैंने तुझे पहचान लिया। दिल लूटने वाले जादूगर, इब मैंने तुझे पहचान लिया। चौधरी उदय सिंह रावत, रावत इलेक्ट्रॉनिक्स, हनुमान मंदिर, कोसी कलां, जिला मथुरा। जी हाँ दोस्तों, खुश होकर के दोनों ही कलाकारों के लिए 5100 रुपए का पुरस्कार देते हैं। उनका बार बार धन्यवाद। ओ के कहने हंसराज गुरु जी, थोड़ा मटक मटक के। हाय हाय। जब ही करूंगा तेरी चुस्त सिलाई। कब? तेरी सिलाई इतनी चुस्त करूंगा, बस एक छोटी सी बात मान जा मेरी। मानने की होगी, जरूर मान जाऊंगी। या तो तू मेरे ते अरजती मत, और अगर मेरे पल्ले पड़ गई है तो एक बात मान जा, फिर देख तेरा कैसा सूट सीऊं। अगर बात मानने की होगी तो मान लूंगी, और नहीं मानने की होगी तो बिल्कुल नहीं मानूंगी। तेरी कसम, मान लेगी ना, नौने दरबार सिद्ध कर दूंगा तेरे। सुन ले। हो जब ही करूंगा तेरी चुस्त सिलाई। कब? छोरी, अरे छोरी बन जा तू मेरी लुगाई। तेरे बट्टा ना तोड़ दूं संजय। चाहे सारे ने मुझे तोड़ दे बिल्कुल, और चाहे कुछ भी कर ले, पर बात मान जा। जब ही करूंगा तेरी चुस्त सिलाई, छोरी तू बन जा मेरी लुगाई। दीवाने दर्जी ते, ओ दीवाने दर्जी ते तू काहे को अरजी, तू देहाती छोरी, मैं फैशन को दर्जी। सुई तेरी टूटे मर जाइयो दर्जी, सिम्या नहीं सूट मेरे मन मर्जी। ओ करे मत बुराई, ना मैं तेरा करजी, तू देहाती छोरी, मैं फैशन को दर्जी। हाय हाय। मान गई ना मेरी बात? मान गई। अभी नहीं मानी, कह दे, कह दे। तू मुस्कावे थोड़ी थोड़ी। नरदेव राजबाला की जोड़ी। तू मुस्कावे थोड़ी थोड़ी। नरदेव राजबाला की जोड़ी। रावत कोसी वाले की, ओ रावत कोसी वाले की आत्मा लरजी, तू देहाती छोरी, मैं फैशन को दर्जी। सुई तेरी टूटे मर जाइयो दर्जी, तन्ने सिम्या नहीं सूट मेरो मन मर्जी। ओ करे मत बुराई, ना मैं तेरो करजी, तू देहाती छोरी, मैं फैशन को दर्जी। सुई तेरी टूटे मर जाइयो दर्जी, सिम्या नहीं सूट मेरा मन मर्जी। ओ करे मत बुराई, ना मैं तेरो करजी। तन्ने सिम्या नहीं सूट मेरो मन मर्जी। ओ करे मत बुराई, ना मैं तेरो करजी। तन्ने सिम्या नहीं सूट मेरो मन मर्जी। हाँ तो श्रोताओं, रागनी का हवाला कहाँ ते बता दिया कि जिस वक्त पूर्णमल की मौसी पूर्णमल का डोरे गेरती है, पूर्णमल मौसी लूणादे की बात को नहीं मानता है, तो पूर्णमल की मौसी लूणादे राजा के सामने पूर्णमल की किस तरह से शिकायत करने लगी, एक बात के द्वारा के बता दिया। हाँ, दिन धोली में बड़ गया पूरणे, आज मेरे महल में, अरे बणा दी रखैल मैं। दिन धोली में बड़ गया पूरणे, आज मेरे महल में, बणा दी रखैल मैं। दिन धोली में बड़ गया पूरण। दोस्तों, जो कि हमारे सोनोटेक कैसेट कंपनी के मालिक हैं, खुश होकर के राजबाला जी के इस गीत पर 3100 रुपए का पुरस्कार देते हैं। हंसराज भाई साहब का बहुत बहुत धन्यवाद। बोला पितारी मेरे ने, आ गया बुढ़ापा, आ गया बुढ़ापा। तू बण री सै नया रे लिफाफा, नया रे लिफाफा रे। नापा तेरा ले दूं आया, नापा तेरा ले दूं आया, दर्जी बांका छैल मैं, बणा दी रखैल मैं, दिन धोळी में बड़ गया पूरण। और दूसरी बात में के कहण लागी मौसी मुन्ना ने? ये कहती है, भाई करमवीर रंगपुरिया जी इस रागनी पे खुश होकर के 551 रुपए का पुरस्कार देते हैं। धन्यवाद। हंस के पकड़ी मेरी कलाई, मेरी कलाई। तेरे मरज की मेरे धोरै दवाई, धोरै दवाई रे। बैरी कर गया अंघाई, बैरी कर गया अंघाई, एकली मुझ अबला की गैल में, बणा दी रखैल मैं, दिन धोळी में बड़ गया पूरण। आज मेरे महल में, बणा दी रखैल मैं, दिन धोळी में बड़ गया। ओहो। ओ छोरे, ओ। ये कहने। भाई नरदेव चौधरी जी, हमारे कृषि मंत्री जी के प्रतिनिधि भाई नरदेव चौधरी रागनी पर खुश होकर के 2100 रुपए का पुरस्कार देते हैं। और तीसरी बात में राणी नूणादे पूर्णमल में के के इल्जाम लगाउण लागी? ये कहन लगी, तेरे बेटे ने करी नहीं देरी, करी नहीं देरी, ठाके पलंग पे बेबस गेरी, बेबस गेरी रे। मेरी आबरू का ढेर, मेरी आबरू का ढेर कर गया नासी खेल खेल में, बणा दी रखैल मैं, दिन धोळी में बड़ गया पूरण। आज मेरे महल में, बणा दी रखैल मैं, दिन धोळी में बड़ गया पूरण। ओ भाई छोरे। भाई राजेश जी हमारे सोनोटेक कैसेट कंपनी से खुश होकर के राजबाला जी के लिए 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। राजेश भाई साहब का बहुत बहुत धन्यवाद। भाभी, ओ भाभी। के बात है देवर? न्यू पूछे है के बात है, क्यों शर्मा रही है? हाँ। देख, बात इसी है कि तेरा यो चांद सा चेहरा मैंने पहले फोटो में देखा था। भाई, एक बार घूंघटा उठा के अपना यो चांद सा चेहरा दिखा दे, और जो भी तू मुंह दिखाए में मांगेगी, वही दे दूंगा। ना देवर ना। क्यों? मुंह ना दिखाऊं कतई। अच्छा। शर्म आवे। ए भाभी, दिखा दे। ना दिखाऊं। दिखा दे। तू बावला हो रहा है। सुन ले मेरी बात। अरे। ओए होए, हाँ, ओए होए। बनी रहे। देवर है। हाँ। जो तू मुंह दिखाण की बात करे है। हाँ। तेरी बातां में थोड़ा थोड़ा खोट सा लागे मन्ने। ओ ना भाभी, आधा साझा करूँ सूं। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। मेरा पूरा पूरा हक है तेरे पे। अच्छा। तेरे देवर ना दो चार, मैं सूं अकेला हकदार, मन का फूल खिला दे री, इश्क प्यार का पहला पहला पाठ पढ़ा दे री, ओ इश्क प्यार का पहला पहला पाठ पढ़ा दे री। मैं सूं तेरे भाई का प्यार, उसकी खातर यो बन प्यार, वो मन्ने दिल तै चाहवे सै। देख पराई चोपड़ी तू क्यों ललचावे सै? हाय देख पराई चोपड़ी तू क्यों ललचावे सै? भाभी, पल्लो लटके के भाभी, पल्लो लटके, पल्लो लटके के भाभी, पल्लो लटके। जरा सा, हाँ। जरा सा, हाँ। जरा सा टेढ़ो हो जा देवरिया म्हारो जियो भटके। जरा सा टेढ़ो हो जा देवरिया म्हारो जियो भटके। हो पल्लो लटके के भाभी, पल्लो लटके। ये गाने। चौधरी अमरचंद सरपंच साहब औरंगाबाद से 5100 रुपए का पुरस्कार दे रहे हैं भाई सरपंच साहब के लिए। एक बार जोरदार तालियां हो जाएं। बहुत बहुत धन्यवाद। भाभी मत ना करे नाराज, कुछ तो कर ले मेरी लिहाज, मन की प्यास बुझा दे री। कुण सी कमी मेरे में, मन की बात बता दे री। कुण सी कमी मेरे में, मन की बात बता दे री। ना मैं मानूं तेरी बात, ना मैं लावण दूंगी हाथ, क्यों तू इश्क जगावे सै? फायदा कोन्या क्यों होठां पे जीभ फिरावे सै? ओ फायदा कुछ ना क्यों होठां पे जीभ फिरावे सै? क्या कहने? सुन ले मेरी बात। सुना दे भाभी। नखरारो, ओ नखरारो, देवरिया भाभी पे जादू कर गयो। नखरारो, देवरिया भाभी पे जादू कर गयो। ओ जादू कर गयो, जादू कर गयो, जादू कर गयो। कैसे कर गयो? ओ जादू कर गयो, जादू कर गयो, जादू कर गयो। नखरारो, ओ नखरारो देवरिया भाभी पे जादू कर गयो। नखरारो देवरिया भाभी पे जादू कर गयो। हाय हाय, मन बस गई। हाँ। मका थोड़ी हल्की नाच ले। एक बात बता देवर। हाँ। पहली पहली बार सासरे में आई हूँ, जी भर के नाचूंगी और फिर बाद में थमने नचाऊंगी, तन्ने तेरे भैया ने। पूरन और भोलू है ना। तेरा यौवन खिल्या गुलाब, तेरे नैना बीच शराब, मने दो घूंट पिला दे री। तू मेरी मैं तेरा ऐसा खेल खिला दे री। ओ तू मेरी मैं तेरा ऐसा खेल खिला दे री। आ मैं खूब करूंगी प्यार, तू भी करिए ना तकरार, जीसा लुकमा आवे सै। कमल सिंह तेरे मन की कर दूं, क्यों घबरावे सै? ओए कमल सिंह तेरे मन की कर दूं, क्यों घबरावे सै? हाँ, ओ भाभी आई है मुकलाई, ले मैं घालूं मुंह दिखाई, मेरा मन बहला दे री। तेरा चांद सा मुखड़ा घूंघट खोल दिखा दे री। ओ तेरा चांद सा मुखड़ा घूंघट खोल दिखा दे री। चेहरा हुया शर्म तै लाल, चुटकी भर के बूझे हाल, घूंघट भी खुलवावे सै। हाँ। पर छोटा देवर, छोटा देवर, छोटा देवर भाभी गेला इश्क लड़ावे सै। छोटा देवर भाभी गेला इश्क लड़ावे सै। छोटा देवर भाभी गेला इश्क लड़ावे सै। ओ छोटा देवर भाभी गेला इश्क लड़ावे सै। ओ भाभी। के बात देवर? तेरी कसम, मुझे बहुत अच्छी लगे है तू। अच्छा? हाँ। तेरे भैया ने भी मैं बहुत अच्छी लागू थी। और मुझे उससे भी ज्यादा अच्छी लगे है। एक बात बता। हाँ। मैं तेरे भैया ने अच्छी लागू, ये बात तो ठीक है, पर तन्ने क्यों अच्छी लागू? और एक बात और बताऊं? आज मन करके और घर ते पैसे चुरा के, चोरटे? हाँ, हाँ, कुछ भी कह ले, एक सोने की अंगूठी बनवा के ले आया हूँ, तेरी कसम। अच्छा? हाँ। कित है? तेरी खातिर। ए, मेरी खातिर लाया? हाँ, हाँ। मैं तो सोचूं थी तने किते छोरी वोरी देख ली। ना, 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 तेरी खातर ले आया हूँ। पर सत्यानाशी, मैं तेरी गूठी ना पहर सकूं। क्यों? तेरे भाई ने पता लग गया ना, तेरी खोपड़ी ने तोड़ देगा और मेरे गट्टे ने तोड़ देगा। एक गूंठी भाई के नाम की और एक गूंठी मेरे नाम की। ना, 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 साझेदारी ना करूं किते। साझेदारी कर ले। ना, ना, ना। क्यों? ना देवर ना। अच्छा। हाँ। सुन ले। कुछ कहना चाहवे? बिल्कुल। अच्छा। और भाभी तेरी गूंठी हो। पहन ले बैरन। ना पहरूं। अरे भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के, भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के। देवर मत बोले, ओ देवर मत बोले तू ज्यादा इतरा के, हाँ। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। भाभी तेरी गूंठी हो। अच्छा। पक्का इतनी करडरी मत नाचे। एक बात बताऊं, मेरी तो उम्र है, मेरे दिन है नाचने गाने के। मेरा भी मन करे है। नाच ले फिर। अच्छा। हाँ। तेरी कसम मोहे भाभी तू भावे। खामखा क्यों देवर बहकावे। तेरी कसम मोहे भाभी तू भावे। अरे खामखा क्यों देवर बहकावे। चंद्रावल सी नाचे, हो, चंद्रावल सी नाचे, वो चंद्रावल सी नाचे, तू ढूंगे मटका के। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के, भाभी तेरी गूंठी हो। देवर तू काला। ओए होए होए होए। देवर तू काला मैं गोरी घणी, देवर तू काला मैं गोरी घणी। ओ फोटो खिंचवावां। ना। क्यों? खिंचवा ले। ओ फोटो खिंचवावां दोनों जने रे। ओ देवर तू काला मैं गोरी घणी। ए, तेरे गोरापन पे ही तो मर गया। राजबाला, ये देख बात। सामने वाले ताऊ को देख कितने मजे ले रहा है। ताऊ चस रहा है, ताऊ ने मत ना छेड़े। अच्छा। हाँ। मका ताऊ इतने मजा मत ले ना तो कैंसर हो जाएगी तेरे भी। ओहो। हाँ। और सुन ले। कह दे। भाभी तेरा जोबन है जुल्मी खजाना। देवर मन्ने छेड़ने का ढूंढे बहाना। भाभी तेरा, भाभी तेरा, भाभी तेरा जोबन है जुल्मी खजाना। देवर मन्ने छेड़ने का ढूंढे बहाना। चुग ले तू, ओ चुग ले तू दाना, ओ चुग ले तू दाना मेरे चौबारे में आके। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के, भाभी तेरी गूंठी हो। और भाई विनोद छपराना जी एवं बड़े भाई ईश्वर सिंह दादरी दोनों ही 2100-2100 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। भाई साहब का हृदय से बहुत बहुत धन्यवाद। भाभी, नोट बरसा दूंगा तेरे ऊपर। अच्छा? हाँ। मन्ने तेरे नोटां की जरूरत ना है, सुन ले मेरी बात। तेरे भैया ते कहेगी। आज तेरे भाई ना आ लेण दे, तेरी खोपड़ी ने फड़वा दूंगी। हाँ, हाँ, तू न्यू समझे है ना, तो भाई का घमंड करे है। तू मेल मिला मेरे ते, एक पौआ दे दूंगा भाई, सारी रात पड़ा रहेगा। गलतफहमी में मत ना रहियो, हाँ। नशा वशा ना करता, सुन ले मेरी बात। सुना दे। आज तेरे भैया ते कर दूं शिकायत। गुस्से में भाभी तू लगती कयामत। आज तेरे भैया ते कर दूं शिकायत। गुस्से में, गुस्से में, गुस्से में भाभी तू लगती कयामत। दावत, ये? वो दावत तेरी कर दूं, हो, दावत तेरी कर दूं जो खावे मंगवाए के। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा। पेट में, अगर ऐसा करवा देता है। ऐश? हाँ। अरे तेरा नाश जा तेरा कंजूस। ओए होए। राजकुमार की मीठी लागे बोली। राजबाला संग गावे नरदेव की टोली। राजकुमार की मीठी लागे बोली। राजबाला संग गावे नरदेव की टोली। कोसी रावत धोरे लाऊं, हो, कोसी रावत धोरे लाऊं, कैसेट सुनवाए के। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। ओ भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के। देवर मत बोले तू ज्यादा इतरा के। ओ भाभी तेरी गूंठी मैं ल्याया घड़वा के। देवर मत बोले। ओए होए होए होए। ओ राजबाला। के रे छोरे गंजू। ओए होए, तू बता, मेह में भीज रही है? हाँ। पागल है तू तो, मेरी सेंट्रो गाड़ी खड़ी है, नई लाया हूँ। नहीं, नहीं, मन्ने मेह में भीजना अच्छा लागे। तू कितनी बार कह ले इस शब्द ने जो तने कहा है, लेकिन मैं फिर भी तेरी हिमायत करता हूँ। मौसम की पहली पहली बारिश है, मूर्ख, तू भी गाड़ी से नीचे उतर के आ जा, देख कितना मजा आवेगा। देख, सर्दी लग जाएगी, फिर मेरे जिम्मे पड़ेगी। अच्छा? हाँ। मैं कुछ जिम्मे में ना पड़ रही तेरी गाड़ी में ना बैठने की, बहका के मनमाना तू छेड़खानी कर दे। आज जबरदस्ती बिठा लूंगा, राजी तो ना बैठेगी, गा के सुना दे। अच्छा? हाँ। कह दे अपनी बात ही। तू मेरी सुन ले। सुना दे। अरे कदे छेड़ दे तू बहका के। अच्छा। मैं तो हूँ कोरम कोरी। और मैं भी कह दूं? हाँ। हो मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। हो मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। अरे कदे छेड़ दे बहका के, मैं तो हूँ कोरम कोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। ओए होए, क्या कहने? हाँ, हाँ, हाँ। ओ गुरुजी, राजी का सौदा हो से, ना जबरन तने सताऊं मैं, ना जबरन तने सताऊं मैं। खानदान की, अरे खानदान की बेटी हूँ, ना अपना धर्म डिगाऊं मैं, ना अपना धर्म डिगाऊं मैं। अरे दिल में तने बसाऊं मैं। अच्छा। हे, अरे दिल में तने बसाऊं मैं, तू है रस की पोरी। मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। अरे कदे छेड़ दे बहका के, मैं तो हूँ कोरम कोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। ओए होए, हमारे राकेश भाई सेंट्रो वाले 1500 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। राकेश भाई का बहुत बहुत धन्यवाद। वहीं तार के जाऊंगा जो असली तेरा ठिकाना से, जो असली तेरा ठिकाना से। डर लागे से कदे बदल जा, हाँ, हाँ, हाँ। डर लागे तू कदे बदल जा, जोबन बिल्कुल याणा से, मेरा जोबन बिल्कुल याणा से। अरे ब्याह कराना तेरे से, ओए होए। हो ब्याह कराना तेरे से, घणी क्यों हलचल हो रही। मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मेह में क्यों भीगे छोरी। रास्ता नाप ले, रास्ता। आजा सेंट्रो में। आने की। सारा हिंदुस्तान घुमा दूंगा। अच्छा। हाँ। और तू कहे तो तुझे स्पेशल धोरे ले चलूं। नो। हाँ। मैं ना जाने की। अच्छा। आय हाय। रूप मेरे मन बसा हुआ, जाणे असली फूल गुलाबी से, जाणे असली फूल गुलाबी से। ना बैठूं तेरी सेंट्रो में, मन्ने दिखे घणा शराबी सै, दिखे घणा शराबी सै। अच्छा। हाँ। अरे मेरे भाग की चाबी सै, हाँ। अरे मेरे भाग की चाबी सै तेरे हाथ में गोरी, मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी, ओ मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी। और मुस्कावे जब आनंद आजा, असली फूल झड़ी दिखे, ओ असली फूल झड़ी दिखे। कहे जय करण, अरे कहे जय करण बाला, तेरी किस्मत बहुत बड़ी दिखे, किस्मत बहुत बड़ी दिखे। हाँ। और छंद की चार लड़ी दिखे, ओ छंद की चार लड़ी दिखे, सुन प्रजा जंग जोरी, मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी, ओ मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी। कदे छेड़ दे बहका के रे, हाँ। अरे कदे छेड़ दे बहका के, मैं तो हूँ कोरम कोरी। ओ मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी, ओ मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी, ओ मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी, ओ मेरी सेंट्रो में आजा, मैं क्यों भीगे छोरी। तो प्रेमी श्रोता, रागनी सरदार भगत सिंह के किस्से से कि जब वो वीर भगत सिंह अपनी जननी जन्मभूमि को अंतिम बार प्रणाम करने के लिए बंगा गांव में पहुंच जाता है, सभी से मिला, सभी को समझाया कि मेरी फांसी होने पे तुम्हें गर्व होना चाहिए, लेकिन जैसे ही वापिस चले तो सामने से उनके दादाजी आ गए। बेटे के हाथ में हथकड़ी देख करके आंखों में आंसू भर जाता है, लेकिन भगत सिंह किस तरह से अपने दादा को समझाते हैं और भगत सिंह के दादाजी किस तरह से अपनी ममता भरी बातें कह रहे हैं, आइए एक दुचश्मी रागनी के द्वारा आपके बीच में पेश कर रहे हैं। बेटा भगत सिंह। जी दादाजी। बेटा, अगर तुम इस दुनिया से चले गए तो मेरा ये कोमल हृदय किस तरह से सहन कर पाएगा? तेरे पिताजी, तेरे भाई इस दुनिया से पहले जा चुके हैं। भगत सिंह, अपनी जिद छोड़ दो, मैं अंग्रेजी हुकूमत से तुम्हारे प्राणों की भीख मांग लूंगा। कैसी बातें करते हो दादाजी? एक अंग्रेजी हुकूमत के आगे तुम हाथ फैलाते अच्छे नहीं लगते। बेटा। हाँ। लेकिन अगर मैं तेरे प्राण बच जाएं और हाथ फैला लूं तो इसमें कोई बुराई नहीं है। नहीं दादाजी, मैं मर के भी अमर रहूंगा और तुम्हारी फिर भी सेवा खाता रहूंगा। बेटा। हाँ। मेरी आत्मा पे क्या ठेस पहुंचेगी तू नहीं जानता, मैं अपना जीवन कैसे व्यतीत करूंगा? कभी तो दादाजी तुम मुझे सिखाया करते थे कि बेटा, कभी अंग्रेजी हुकूमत के आगे सिर मत झुकाना, और आज कैसी बुजदिली जैसी बातें कर रहे हैं। सब कुछ मैंने ही सिखाया था। हाँ। लेकिन आज वो बात मेरे ही लिए भारी पड़ रही है बेटा। नहीं दादाजी। अच्छा। हाँ, कुछ धैर्य रखिए और मेरी बात सुनिए। हाँ, लियो दादाजी दिल थाम नाम थारा। कैसे थाम लियो? हरगिज नहीं मैं लजाऊं, लियो दादाजी दिल थाम नाम थारा। हरगिज नहीं मैं लजाऊं, लियो दादाजी दिल थाम। ओहो। हाँ। मेरे भगत सिंह, मेरे। फोड़ चल्या। भगत सिंह मेरे बीर लाडले, क्यों किस्मत ने फोड़ चल्या। लाड लडा के पाल्या था, आज तू भी बेटा छोड़ चल्या। जगत सिंह तो पहले गया और तू भी मुखड़ा मोड़ चल्या। जगत सिंह तो पहले गया और तू भी मुखड़ा मोड़ चल्या। और फांसी के, अरे फांसी के तख्ते पे चढ़ के, जो फांसी के तख्ते पर चढ़ के मेरी गर्दन तक हिलेगी नहीं। अच्छा। गुलामी की चोट बाबा, अरे गुलामी की चोट बाबा, मेरे भारत पे झिलेगी नहीं। ओ बिना भगत के, अरे बिना भगत के सर त्यागां पर आजादी मिलेगी नहीं। बिना भगत के सर त्यागां पर आजादी मिलेगी नहीं। हो तुम दादा करो ना कलेश, देश तुम्हें गुलाम देखना चाहूं। लियो दादा जी दिल थाम। हो, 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 आ, दोस्तों, हमारे बहुत ही अजीज आदरणीय श्री बी एल आर्य जी, जो कि हमारे होटल रसिक के मैनेजर साहब हैं, हमारे प्रिय मित्र भी हैं, हम दोनों भाइयों की रागनी पे खुश होकर के 251 रुपए का पुरस्कार देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। और हमारे आदरणीय हंसराज भाई साहब, जो कि हमारी सोनोटेक कैसेट कंपनी के मालिक हैं, वो भी खुश होकर के हम दोनों भाइयों के लिए 251 रुपए का पुरस्कार देते हैं। तो आदरणीय श्री बी एल आर्य जी के लिए और भाई हंसराज जी के लिए जोरदार ताली बजा करके उनका हौसला अफजाई करें। बहुत बहुत धन्यवाद। और 101 रुपए का इनाम आदरणीय श्री तेजराम मंझोइया जी, उनकी तरफ से, उनके लिए भी बहुत बहुत धन्यवाद। और आदरणीय हमारे ताऊ जी श्री भागीरथ सिंह बेनीवाल जी पीपर वाला, वो भी 101 रुपए का इनाम देते हैं। जोरदार तालियां उनके लिए भी। भगत सिंह तुझे धन्यवाद रे, भगत सिंह तुझे धन्यवाद सदा, शेरों के हो पैदा शेर। देश की खातर वीर बहादुर, प्राणों की न करते मेर। ईश्वर ते विनती कर ल्यूंगा, मेरे ऐसा ही पोता हो जा फेर। ईश्वर ते विनती कर ल्यूंगा, मेरे ऐसा ही पोता हो जा फेर। मेरे इसका दुगना। अरे इसका दुखड़ा मत जानो तुम रे, इसका दुखड़ा मत जानो, मैं जन्म जन्म तक मौज करूं। भारत में कोई, मेरे भारत में कोई रह नहीं जाए, अंग्रेजों की खोज करूं। भारत में कोई रह नहीं जाए, अंग्रेजों की खोज करूं। सपने में भी मत रोना, थारी ओ सेवा आके रोज करूं। सपने में भी मत रोना, थारी सेवा आके रोज करूं। हो मेरी रूह जावे नित डोल। खोल खोल कने सारा देश जगाऊं। लियो दादाजी दिल थाम, नाम थारा हरगिज नहीं रे लजाऊं। लियो दादाजी दिल थाम। चौधरी उदय सिंह रावत जी, रावत इलेक्ट्रॉनिक्स, हनुमान मंदिर के पास, कोसी कलां, हम दोनों भाइयों की रागनी पे खुश होकर के 551 रुपए का पुरस्कार देते हैं। आदरणीय श्री डालचंद चौधरी जी पैगाम से, वो भी 251 रुपए का पुरस्कार देते हैं। हमारे डबचिक के मैनेजर साहब, बड़े भाई आदरणीय बी एल आर्य साहब, वो एक बार फिर 200 रुपए का इनाम देते हैं। इन सभी के लिए एक बार जोरदार तालियां बजा के हौसला अफजाई करें। एक है मेरा कालजा, ओ, मेरा कालजा कांपे सै रे, मेरा कालजा कांपे सै, मैं कैसे घर को जाऊं लाल। विद्यावती रोवेगी तो समझाऊंगा मैं किस ढाल। बेटे पोते बुला लिए, मेरा राम ने लिख्या ना काल। बेटे पोते बुला लिए, मेरा राम ने लिख्या ना काल। ए मत ना इतना, तुम मत ना इतना रंज करो, यहाँ खिल खिल के, यहाँ खिल खिल के टूट जा फूल। अच्छा। दो दिन का, बस दो दिन का हो रोना धोना, फिर धीरे धीरे पड़ जा धूल। आजादी ना, अरे आजादी ना दिलवाई तो मेरी जवानी का बन जा धूल। हे आजादी ना दिलवाई, मेरी जवानी का बन जा धूल। हो मेरी निंदा करेगा कौन, खून जले सबके लिए रे बहाऊं। लियो दादाजी दिल थाम हो। बेटा भगत सिंह। जी दादाजी। एक और बात गौर से सुनो। कौन सी बात? अरे फैसला तै न्यू कह दूंगा रे जज साहब तै, न्यू कह दूंगा अपनी कलम डांट लियो। कैसी बुजदिलों सी बात करते हो? जज साहब तै न्यू कह दूंगा अपनी कलम डांट लियो, मेरे बालक के बदले में गर्दन मेरी काट लियो। देश छोड़ के भाग जाओ चाहे खून मेरा चाट लियो, देश छोड़ के भाग जाओ चाहे खून मेरा चाट लियो। अरे बावला क्यों हो? बेदर्दी हाकिम हो, अरे जहाँ बेदर्दी हाकिम हो, वहाँ सुनता नहीं कोई फरियाद। वो कह जयकरण, अरे कह जयकरण, जंग जीत ले जिसका हृदय हो फौलाद। कह जयकरण, जंग जीत ले जिसका हृदय हो फौलाद हो। मेरा खास शेरपुर का राम रटे, सबको शीश झुका। दादाजी दिल थाम, नाम थारा हरगिज नहीं रे लजाऊं लियो। दादाजी दिल थाम। हमारे आदरणीय बड़े भाई राजेश जी, जो कि हमारे मालिक हैं, वो भी 251 रुपए का पुरस्कार देते हैं। और हमारे बहुत ही अजीज परम आदरणीय श्री अमीचंद मुकदम जी कामर, वो 1100 रुपए का इनाम देते हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए।